एक्सपायर हो गया। मन्नै तो न्यू भी कोनी बेरा था, मैं समझा नहीं। मेरे भाई का ना मारे बेटा, देख्या ठोकर मार के ना न्यू, और इसका भी डंडा मारा, म्हारी फरीद का भी लाग रहा डंडा। आप आकड़े आड़े भी गेट था? ना जी, पूरा गेट कोनी था बेटा। ए दियो जी, मन्नै और कुछ कोनी चाहिए, मेरे बेटे की तो इतनी निर्मम हत्या करी इनने। चुप, चुप, तू बोल, चुप। मेरा तो सहारा था जी, नौकरी के फार्म भरया करता मेरा बेटा, इनके कोई वो नहीं कर रहा था, ना कुछ दाब रहा था, ना किमे ले रहा था। इनने न्यू पूछो क्यों मारा था हमने। सुनिए, आप कह रहे हो कि बार बार दिया गया, ये वो हेमंत है जो अब इस दुनिया में नहीं है, जिसकी लड़ाई झगड़े में उस दिन मौत हो गई थी। 12/10/2025 का ये पूरा मामला है। उस एक दिन ये किनाना गांव की तस्वीरें हैं और तकरीबन 3 महीने पहले लड़ाई झगड़े में हेमंत नाम के शख्स की मौत हो जाती है। आज जींद पुलिस पर काफी गंभीर आरोप जो हैं वो लगाए जा रहे हैं। तस्वीरें मैं आपको दिखाऊं तो जो पड़ोस है वो एक तरफ इकट्ठा जो है वो हो गया है। हालांकि इस पूरे मामले में जिन्होंने मारपीट की, जिसके कारण जो हेमंत था उसकी मौत हो गई। अब पूरे मामले में परिवार का क्या कुछ कहना है, यानी कि पहला पक्ष इस वक्त हम आप लोगों को सुनवा रहे हैं। क्या नाम है जी आपका? मेरा पुष्पा है जी। कैसे, क्या मामला हुआ था? कोई बात ना हुई थी जी, थोड़ी कहा सुनी हुई थी बुड्ढी गेल्या मेरी, अर रात नै ले मारण बड़ गए, सुत्ते मारे, कवाड़ तोड़ के बड़ गए। और लाठी डंडा तै मारण लग गए। पटके चढ़वाए कवाड़ तो इनने, जमा टूटे पड़े थे, ठोकर मार के तोड़े जी। कितने लोग आए? पाँच छह जने थे जी। आदमी थे, चार लुगाई थी जी। ये इसकी माँ, भाभी और दो भाण बुला रखी थी। और वो लाठी डंडे लेकर और गंडासी ले रहे थे वे, पहले बड़ती ए कवाड़ तोड़ती ए मारण लागे म्हारे जी छोरे के। तो मन्नै तो 1 महीने बाद बेरा लाग गया, मेरा बेटा एक्सपायर हो गया। मन्नै तो न्यू भी कोनी बेरा था, मैं समझा नहीं। ये लड़के यहाँ पर। मेरे तो यो ए था जी, कमावा ये, म्हारा तो सारा सारा छीन लिया इनने। थोड़ी कहा सुनी में इतना बड़ा वो कर दिया। एक बार कह के देख लेंदे घर में कि भाई म्हारी वो ही है, कुछ कहा इसने। रात नै ले पांच बाहर के बुला रखे थे इनने, और खुद आकर न बड़ के मारे जी म्हारे। पहले मेरे मारे लेडीज नै मारे, मैं गिर गई, मेरे फिर सिर में लाठी डंडे मारे, मेरे सिर का हो रही। कहा सुनी किस बात पे हुई थी उस दिन जी? और दुकान पे जा रहा था लड़का जी, नहीं, मतलब कोई अलग का कोनी था, घर की बात थी म्हारी, मेरी सासू और वा एक बाण है, और कदे भी दूसरी बात कोनी थी जी। यो मारणिया 5 महीना पहले ब्याह था, कदे हमने अपने घर ते सारा बेटे की ढाल ब्याह था, मन्नै इतने रंग चाहे थे, पर कोई भी कहा सुनी नहीं। वो दुकान बनाई थी, वो भी मेरे बेटे ने बनवाई, कोई वो भी कोनी लिया जी, दिहाड़ी धूड़ी भी रो, कती न्यू गेल्या राखे थे उसने। यो बड्डा चाचा था जुण सा, उसने बिठा दिया वो उड़े दुकान पे। अर इनका के बेरा, इनका के खुंदक थी, तो कहना तो चाहिए था म्हारे ताई, एक बार कभी दुकान पे नहीं बैठेगा। एक बहू ये कह देंदे ना लड़के ताई कही, ना मेरे घर में आके कही, किसे ताई कोनी कही। और फिर उस दिन बस थोड़ी कहा सुनी हुई, मैं बुलाई थी उसने, मेरा चाचा जावेगा उड़े जींद, अर 1 घंटे खातर आ जा माँ तू। मैं कहा ठीक है बेटा, मैं आ जाऊंगी। मैं कहा बाकी मन्नै टाइम नहीं था, फिर भी मैं गई। अर वे फिर दोनों जने उड़े चले गए जींद। अर इतने में या आगी, या बुड्ढी, इसकी या मेरे मारे जी इसने उड़े। फिर भी मैं कुछ ना बोली, थोड़ी कहा सुनी अर उड़े सारी लुगाई थी। Our new बोली, मेरे मारे, मारे, अर घरां आकर ने या बहू है, इसने भर दिए। अर वो सारे छोरी बुला ली ना अपनी। अर वो यो छोरा, यो भी जो सा मारे था सुनील, यो भी बहू लेने जा रहा था, यो भी बुला लिया। फिर भी मेरे घर नहीं आए जी, ये कुछ भी न्यू वो करके न, अक भाई के झगड़ा होया है, तने क्यों कही, क्यों नहीं है, ये साइड में घर है मेरा। फिर भी ना आए, कुछ उलाहना लेकर आए नहीं, ना म्हारे ते कुछ कही। बस रात ने 11 बजे आकर न सीधे बड़ गए, कवाड़ तोड़ के बड़ गए जी म्हारे। इतनी बुरी हालत कर दी म्हारी कि हमने तो मार के लिकड़े थे वे। कौन कौन अरेस्ट करे हैं पुलिस ने? कितने लोगों पर आप लोगों ने आरोप लगाए? पांच आदमी थे जी, जो हमने जाणा थे उनके नाम बताए थे हमने, चारू ये लुगाई थी जो हमने सारी देखी थी, मैंने उनके नाम लिखवाए थे जी। सिंधो थी, कमला थी, और वा सरोज और गुड्डो, ये तो लेडीज थी। और वो जो जाणा थे, हम सुनील ने जाणा थे, और इसके भाणजे ने जाणा थे, नतीन ने, और एक अमित ने जाणा थे, हम इन जाणा थे जी, दो और भी थे। तो पुलिस ने अरेस्ट कितने किए? पुलिस ने तो वो खुद जाकर अरेस्ट वो होया है जी, तो मैंने फिर जो बयान दिए थे ना, उसकी उस पर कार्रवाई करके उन्हें चार बतावे हैं, तीन बतावे, वे भी अंदर हैं, लेडीज बाहर हांडे हैं। हालांकि उस दिन वे ले गए, उन्हें उठा के अंदर नहीं करी वे, जबकि बाहर छोड़े। फिर हमने बुलावा नहीं, हम जावा हाँ, हम सारे जा लिए जी, कोई कार्रवाई नहीं करी। और मन्ने बयान दिए हैं, सब ने दिए, पड़ोसियां ने भी दिए हैं, कोई कार्रवाई नहीं करते। अर सारे मतलब ले के तो गई उनने, वे 24 घंटा अंदर नहीं राखी, फिर छोड़ दी वे। तो हमने नू पूछा, हाँ। पोस्टमार्टम होंदे, पोस्टमार्टम हो लिया नहीं भाई, लड़का का पोस्टमार्टम हो गया, जब उठा लेगे सुबह दाह संस्कार कर दे, जब छोड़ दी जी हूँ। क्यों छोड़ दी जी? न्याय मिलना चाहिए जी। हैं तो फिर उन्हें ठीक है, जब नाश हो गया जी इनका तो। हमने तो न्याय चाहिए जी, न्याय मिलना चाहिए। मेरे बेटे ने न्याय दिया जी, मन्ने और कुछ कोनी चाहिए। मेरे बेटे की तो इतनी निर्मम हत्या करी इनने। बस चुप, चुप, तू बोल, चुप। मेरा तो सहारा था जी, नौकरी के फार्म भरया करता मेरा बेटा, इनके कोई वो नहीं कर रहा था, ना कुछ दाब रहा था, ना किमे ले रहा था। इनने नू पूछो क्यों मारा था हमने। सुनी, आप कह रहे हो कि बार बार कहा सुनी हुई थी थोड़ी सी, वो बात क्या थी, किस बात पर कहा सुनी? वा नू बोली, "तू दुकान पे क्यों आई?" मैं कहा, "तेरे बेटे ने पूछ ले क्यों बिठा रखा था मेरा बेटा, और मैं बुलाई हूँ तो आई हूँ।" मैं कहा, "1 घंटे खातर।" बस इसे बात पे हुई थी जी, और कोई इसी भारी बात कोनी थी म्हारी। मारपीट हुई हुई? उसे ने मारे थे बुड्ढी ने, मन्ने उसके कोनी मारे जी बड्डी के। फिर मैं अपने घरां आगी, उसने उड़े छोड़ कर ने, मैं खा ले, मैं खा भोक ले आड़े, मैं खा गाली दी गई। फिर घरां आके भी गाली दी है उसने, आड़े बैठ कर ने मेरी गंदी गंदी बोली है जी वा। फिर भी मैं चुप रही, मैं कोई बात नहीं, अपने लड़के ने पूछ लिए, मैं कहा ठीक है। अर नू बोली, "आज ये लाश बिछवाऊंगी थारी।" मैंने बोली, "ठीक है, बिछवा दिए, तेरे ना मरियो, फिर म्हारे देहली ना चढ़ियो।" मैंने ये बात भी कह दी थी उनने, फिर भी उसका पेटा कोनी भरया, रात ने ले यो काम कर दिया जी। पुलिस ते नासंतुष्ट है, मतलब, कार्रवाई से? हम तो कोनी संतुष्ट जी, वे क्यों ना अंदर करी, 3 महीने हो गए, वो बाहर उनने की तो घणी वो थी। उनने ना बेगन करया जी यो। लेडीज? हाँ, लेडीज ने करया ज्यादा। लेडीज ने आंगली लाई है जी उनका, और जद यू काम होया। आप लुगाई भी बेटा भीतर मारन आई से। हाँ। लुगाई भीतर मारन आई, लुगाई। हाँ, भीतर मारी है, बेटा देखे या पोती रही नी। नू बोली, "ए बुआ, मेरी माँ, मेरे भाई का ना मारे।" बेटा देखे ठोकर मार के ना नू, और इसका भी डंडा मारा, म्हारी फरीद का भी लग रहा डंडा। आप आकड़े आड़े भी गेट था? ना जी, पूरा गेट कोनी था बेटा। ये खड़ी भटका लुआई है। कमरे में खड़े। कुछ भी नहीं था, जमा 11 बजे करया जी यो काम। नाश करया हुआ लुगाइयां का, और वहीं बाहर आंडा। वहीं बाहर आंडा, लुगाइयां ना करया जी। एक बार गेट कहाँ है? गेट दिखाना है एक बारी। तस्वीरों में आपको वो गेट भी दिखाएंगे। ये वो हेमंत का मकान है। ये जो गेट लगे, ये गेट लगवाए हैं ना जी बाद में आपने? हाँ। अच्छा, ये गेट इन्होंने बाद में लगवाए हैं। और ये पूरी मारपीट घटनाक्रम उस दिन यही हुआ पूरा। हाँ, याड़े खाट थी भाई की, इस पर सोवे था भाई, मैं आड़े थी, कुआड़ ये टूटे, एकदम मैं खड़ी होगी और मेरे मुंह में तै नू ए लिकड़ी। पहले उसने धमकी भी दी थी छोरे ताई फोन पे, तने मारूंगा। कुआड़ खोल के आड़े भी बढ़िया बचण खातर, और फिर कोनी छोड़्या नी वो लड़का, नू बगा कहीं पे लंगूरली साइड, तो अंदर बड़ के दौड़ा, इतने गाडे हर फेर आड़ा काट दिया। ए देख, आड़ा गेट, आड़ा लग गया उसका सर मारे, आड़ा पड़्या, देख, खुरच का ले जा रखी है धरती। यहाँ था बेटा, यहाँ पड़ा था जी बेटा। कसूर भी कुछ कोनी। हैं? इंसाफ चाहिए जी। लड़ाई हुई थी या तो इनकी हुई होगी। ये जी देख, दिखनी नहीं चाहिए जी, अंदर होनी चाहिए। परिवार वालों का ये आरोप है कि जो लोग पकड़े पुलिस ने, दाह संस्कार के बाद उनको छोड़ दिया गया। ये वो हेमंत है जो अब इस दुनिया में नहीं है, जिसकी लड़ाई झगड़े में उस दिन मौत हो गई थी। 12/10/2025 का ये पूरा मामला है, उससे एक दिन पहले का यह घटनाक्रम है। और पड़ोसियों से भी अब बातचीत करने का प्रयास करेंगे कि उस दिन आखिरकार ऐसा क्या हुआ, एक छोटी सी कहासुनी ने किस तरीके से एक पूरा परिवार जो है वो उजड़ गया। और आपको मैं तस्वीरों में वो गेट भी दिखाऊंगा, जिन गेटों को तोड़कर वो जो बदमाश थे वो अंदर घुस जाते हैं। ये वो गेट हैं जिनको उस दिन तोड़ा गया। ये देखिए, ये देखिए, ये किस तरीके से गेट जो हैं तोड़े गए हैं। गंडास ले रहे थे वो उस दिन, गंडासी के लात मार मार कर जो है गेट तोड़े, और उसके बाद जो हेमंत था उसको मौत के घाट जो है साथ लेके गए थे यहाँ से। राम राम ताऊ। राम राम। कैसे, क्या हुआ उस दिन, ये छोटी सी ये हमारी तरफ से तो साहब ये कहना है, चलो बहुत सा हवाला बढ़िया ने दे दिया भाई, बेरहमी से और बेकसूर लड़का मारा गया, और जो गुनाहगार है उनको करड़ी से करड़ी मतलब सजा मिलनी भी चाहिए। बेकसूर लड़का पाला पुला मारा है जो, और उस लड़के की कोई गलती नहीं, उसने यही भी कह दिया था, "दुकान पर नहीं आवांगे हम", फिर भी मतलब यो कांड कर दिया उनने, इनकार भी कर दिया, "वो तेरी दुकान पर नहीं आवांगे हम।" और जो बेरहमी ते लड़का मारा गया, मतलब मेरा तो यही कहना है, जो कसूरवार उनको सजा मिलनी चाहिए जरूर, करड़ी से करड़ी। पूरा परिवार मोहल्ला था जी, पुलिस पकड़ के लेगी इन चार लुगाइयां ने। बिठाई है। बिठाई है, गाड़ी में बिठाई है। और फिर छोड़ दी। पूरा मोहल्ला देखा था, तो उनका नहीं पता कड़े गई। 24 घंटे कोन रखे अंदर? हाँ। 24 घंटे में बाहर कर दी उनने। जो दोषी लुगाई है, दोषी लुगाइयां कारण ये छोरा मारा है। लड़का, काचा लड़का, कोई दोषी ना बेचारा। और गंडासा के लकाटे है, बड़ा अन्याय होया जी। उनको मिलनी चाहिए सजा। आप मिले जींद पुलिस से बार बार उसको? कितनी बार पुलिस से मिले? मैं तीन बार एसपी मिल लिया, दो बार डीएसपी से मिल लिया। और थाने के दोनों बार हम चक्कर का काट लिए। हमने कोई राह नहीं दे रहे हैं, बुला ले हैं। मैं पाँच सात आदमी लेके जाऊँ हूँ, इस समय गरीब आदमी हूँ, रुपये कितने ले आऊँ मैं लगाने खातर? हमारी कोई कार्रवाई नहीं हो रही, ना हमारी कोई सुनवाई हो रही। पुलिस रुपये खा रही है और रुपये खा के इन्हें पकड़ नहीं रही, लुगाई ने पकड़ के लेके दे करते हैं। एक दिन रात में रखे होंगे, असल में रात में रखे होंगे, बाहर काढ दिए होंगे। आज तक भी लुगाई बाहर ही हैं और उनमें तो एक आदमी रह भी रहा है, चार पकड़े गए हैं, पांच आदमी थे। आज तक कोई कार्रवाई होई कोनी। खड़े हैं। हाँ, पूरा बगड़ खड़्या जिस तरह ये है नी, इसे हिसाब से खड़े थे। उस दिन लेके पकड़ के ने चार लुगाइयां ने। बस। पुलिस प्रशासन, मतलब, जिस टाइम पुलिस प्रशासन यहाँ से उन लेडीजों ने उठा के ले गया, उस टाइम हमारे साइन भी होए हैं, हमारे तो मौका पे भी ले गए हमें, तो ले जाने के बाद वो छोड़ी क्यों रे? हाँ, नाम भी लिख के ले गए हैं, ऐसी बात नहीं कि मतलब भाई इतने पब्लिक के सामने में, तो उनका ये भेद नहीं, तो पुलिस तो हमारे साथ वो कर रही है, धोखाधड़ी कर रही है, हैं? तो मतलब हमारी तो ये इच्छा है जी, मतलब उनको करड़ी से करड़ी सजा होनी चाहिए, अरेस्ट होने चाहिए। इतना हमारा पेटा नहीं भरेगा, मारती दिखाए जाओ। ये तस्वीरें किनाना गांव की हैं। बहरहाल, हम इन आरोपों की पुष्टि बिल्कुल नहीं करते हैं। जो जींद पुलिस, अब देखने वाली बात होगी कि इस पूरे मामले को लेकर क्या कुछ कहती है। संसार क्रांति के लिए किनाना गांव से राजीव कुमार की रिपोर्ट।